जेन भाई बालोद ले आए हे, है ना, इलाज कराए बर आए हे, अस्पताल प्रबंधन का अब कमाई के जरिया समझ ले हे का मरीज मन ला? लगातार आप मन वो आवाज उठा। ये ह तो 101% सच्चाई है कि प्राइवेट हॉस्पिटल ह आम जनता ला कमाई के जरिया ही समझे हवे। आप ताजा उदाहरण है भाई, है? जब आप आयुष्मान से इलाज होही कहिके, ओकर बाद भी अलग-अलग खाता में अलग-अलग व्यक्ति कर 50-50 हजार रुपया ट्रांसफर करा लेव। और चल, एक मरीज हा जैसे भी प्राण बच जाए कहिके घर वाले मन ह कहीं से भी जुगाड़ करके पैसा दे दिस, लेकिन ओकर बाद भी आज वो मरीज बच नहीं पाइस, और बच नहीं पाइस तो बॉडी ल दे बर भी आप 27 हजार, 28 हजार पैसा के मांग करत। अरे, ये बड़े-बड़े तान ले हे ना, महल अटारी जैसे अपन हॉस्पिटल बना है, ये चलाए बर आम छत्तीसगढ़िया के खून के साथ-साथ ओकर पूरा शरीर ल निचोड़त हे प्राइवेट हॉस्पिटल वाले मन ह। शासन से त इही मांग करथन कि हॉस्पिटल मन के प्रॉपर जांच करे, लेकिन हम मांग करते रही जब हमला पता है, काबर ये लूट के पैसा तो ऊपर तक के जाथे भैया, हैं? सीधा आरोप है, लूट के पैसा ऊपर तक के जाथे, तब अतका बड़े-बड़े मन। सीधा-सीधा आरोप लगात हे छत्तीसगढ़िया क्रांति सेना के द्वारा कि अस्पताल प्रबंधन जो है मरीज मन ला लूटे के जरिया बना ले हवे, काबर कि आपातकाल स्थिति में जो है कोई भी आदमी जो है अस्पताल के ही सहारा लेथे, लेकिन अस्पताल प्रबंधन इस प्रकार से जो लूटत हे, ये कहीं ना कहीं गलत है। छत्तीसगढ़ सरकार ला ये ओर ध्यान देना चाहिए और कड़ी कार्रवाई प्रबंधन के खिलाफ करना चाहिए।